जा सुत्यास ता सिक सुमण न दिए सिकी जा सुत्यास ता सिक सुमण न दिए जागी सुत से जनला से आया तान उथ्यास भेनर आऊं भुल्यास नत सिक सुमण छा लगी जडे आरी जामवट पुत्र पहता त आरी जाम पुत्रन खां पूछे पियो पुनल जा ॿिया भी तो भायर हुया न त तहां जो हिते आया आयो त मुंहिंजो पुनल काॾे वियो त आरी जाम खे ॾसन पिया जे हू धोबिण सां शादी करे ऐं उते बंभोर में कपड़ा तो धोए हाने हुनुर जे बेत में आरी जाम पुत्रन सां ॻाल्हाए थो त अफसोस कमी जो खान करे खुट को उथो मस्त उठ मुर्सी करे छप्पर में छटको नमा नेशन्यो पाण सां पो निंड करे त नटको पंहिंजो पिंजल बार खणो पाण सां पोए बधो पटको ते महरिय जो मटको मूर न थींदो मलूक चए हुनुर जे बैत में पुत्रन सां ॻाल्हाई पुत्रन खे चई त अफसोस कमी जो खान करे खुट को न पर चवे न पियो त अफसोस जो कम हुत खान करे खट को मुझो पुनल पुट ते कपड़ा धोए पर उठो मस्त उठ मुर्सी करे मस्त उठ कोन पियो चयो उस्ताद अब्दुल लतीफ चवे पियो त उठो 7-8 मुर्सी कयो वनी छप्पर में छटको बाकी बजना ज़ाहिर छो बाकी छट तहां लिखी छपी वणो उठ जडे मेधरा साईं उस्ताद जडे उठ पंजी मस्ती में इंदो उनके नेश चवंदा हाने चवेन पियो त नवा नेश न्यो पाण सां निंड करे त नट को न पर चवेन पियो त नवा नशा न्यो पाण सां हू निंड करे त पो नटको पंहिंजो पिंजल बार खणो पाण सां पोए बधो पटको न पर चवेन पियो त पंहिंजो पुनल भाव खणो पाण सां भली पोया हू करे पिटको ते महरिय जो मटको मूर न थींदो मलूक जे ते महरिय जो मिटको हित मूर न ईंदो मलूक जे शानशाह लतीफ सरकार सागे सुर में चवे थो त कोडर नकाती जैसी टक्कर टाकियां जेको जबल लंघा सो हैबत जो हाथी पिरी जा पाती सा जड़ जीरे ता न लहे आड तराछा आहड़ा ऊंगर खे डाका कैम आह अजीब खे सिक मंझा साका हथी की हो तखे पवे कूक कन्न काका मुझो कम वाका बुधन कम बरोच जो सुर मारवी में हुनर उस्ताद मोहम्मद मलूक अब्बासी चयो आ उस्ताद मोहम्मद मलूक अब्बासी जो चवण हुयो त आऊं जड कराची में पीटीवी जो प्रोग्राम करे वापस आया अचा पियो रेलगाड़ी में त मुंहिंजी अख त रुगो बूटल हुई बाकी आऊं तो सुजाग हुई समझा थो हिक छोकरी आई मुखा पुछई त मुखे सुञाणी थो मां चयोमांस मां तो तोखे कोन थो सुञाणा आऊं तोखे सुञाणा थी पर जे नथो सुञाणी त आऊं ॿुधाए थे आऊं मल्हीर जी मारवी आहियां हाणे जेकॾहिं वञी थो त मुंहिंजे मारुनि ते लिखंदो वञा उस्ताद जो चवण हुयो त जॾहिं न कोटड़ी में गाॾी आई लोडो खाधई मुंहिंजी अख खुली मूं पंहिंजो ख्याल दोहरायो उस्ताद चयो मूं पनो पेन कढी लिखण शुरू कयो हाणे उस्ताद कोटड़ी खां लाड़काणे ताईं स्टेशनियूं गणियूं न हाणे मारवी उमर सां ॻाल्हाए थी त कोटड़ी रहन से जे कोटिया मेल हुजन जाम शोरो निकरे त हैदराबाद थियन पेटराड़ो न कई उन
उन्नड़पुरी तुन्याणू खाणोठ कजन सन आमरी वन्याहा त सेवण सेवण कन बूबक भान न कर खुदा आबाद करे त दादू शाल जियन फुलजी न चवै इब्राहिम कछी प्यारो गोठ पसंद रहमानी नगर खे जेथा राधण लगदियन बाडर करे वया सूमरा से डोकरी किए दिसन बाकी जेके लाड़काणे वञन तन खे वेझो आ मोहन जो दड़ो मलूक चए हाने लाड़काणे का स्टेशनू मारवी गणे बुधायूं न पर इन्हन जो चीर थींदी हाने मारवी चवे थी उमर खे त कोटड़ी रहन से जे कोट्या मेल हुजन न पर तुझे कोटन में रहन से जे तुझे कोटन जो मेल हुजन असा मारू मानू तुझे कोटन में छा जाणियो बाकी जाम शोरो निकरे त हैदराबाद थियन न पर चवेस पी जाम शोर न कर त हैदराबाद थियन पो मारवी खे बोड़ पुला खणी दे पियो मुखे खबर आ मारवी तुजा मारू उते साग पली खाइंदा हन हिते मुवट तरह तरह जा ताम थई मारवी दिसी चवेस पई त मजा मारूड़न सी आहिन जंगल में जेहा एड़ा उमर अम्हा जे हिते कोटन में केहा झूपा झांकीड़न जा पसंद मु पेहा पट्टे चढ़या पहवारन मिठा से मेहा वो सांगन सनेहा मुकारात मलूक चे जे तो जद डिठो मुखे मुजा मारू एतरा गरीब हा पो त टारो करी हां पो पेटारो न कई उन्नड़पुरी दुनियाणियो खाणो ठकजन न पर चेसपी पोए भी टारो न कई अड़े न पूरी थींदई दुनियाणियो खणी उठ गजन बाकी सन आमरी वन्या हा त सेवण सेवण कन मुखे जे खबर पवे हा तू अज मुखे खण इंदे तुझे अचण खा अग में ही मरी वन्या हा सन आमरी वन्या हा न पर चवेस पी सुणी आऊं मरी वन्या हा सो वड़ मारू कन बाकी बूबक भान न कर खुदा बाद करे त दादू शाल जियन न पर भाव एड़ी बीही बक न कर खुदा आबाद करे त दादा शाल जियन फुलजी न चवै इब्राहिम कछी प्यारो गोठ पसंद न पर फुल जियो न चवै ए बेरहम कच्ची न कर त प्यारो गोठ पसा बाकी रहमानी नगर खे जेथा राधण लगदियन एतरा अमीर वेठान भला खणी राय दिन सुठी गाल कन रहमानी नगर खे जेथा राधण लगदियन पर रहमान नंग रखेन जे खणी राय धणिय लगदियन बाकी बाडर करे वया सुमरा से डोकरियों की दिसनम पर जेके न हीनन ते अबो झंते पांजी करट कावड़ धरी करे वञन से डुकरई की न डोकरी न पर डुकरई की न दिसन बाकी जेके न लाड़काणे वञन तन खे वेझो आ मोहन जो दड़ो मलूक चए न जेके न अजकल दिसी दो पाण तो कोर्टन में शादियूं संजू वो मना लाड़ ते ही छुटो आ उस्ताद लाड़ काणो नथो चए लाड़ चए थो वो भी गलत कम कंदो आ पहाको दिना यार तो त लाड़ ही काणो करे छजो सो उस्ताद चए थो जेके न लाड़ काणो कन तन खे विझ बिया मुंह में धूड़ मलूक चए मुंह में धूड़ मलूक चए अरे छो त साईं बियो बस अरे छो मुझा मारू ई उस्ताद सुगड़न हिन के जेकॾे छॾबो त हिक सम्स ते रात करी वेंदी बस महबूब जो शान उहा दिल सफ़ा चई भी न कॾहिं जंहिं दिल में खौफ खुदा न हुजे उहा दिल सफ़ा चई भी न कॾहिं जंहिं दिल में खौफ खुदा न हुजे उहा अख हुजे बेनूर भली जंहिं अख में असली हया न हुजे उहा दवा थी बददुआ पवंदी जंहिं दवा सां शामिल शफ़ा न हुजे उहा त महफ़िल बेमज़े या गुल मोहम्मद जंहिं महफ़िल में शान मुस्तफ़ा न हुजे परन बिना पखी उड़दा न कॾहिं परन बिना पखी उड़दा न कॾहिं ईमान जंहिंजो पुख्तो से लुडदा न कॾहिं मुनाफिक तो बुढ़े वेदा गुल मोहम्मद पर आशिक रसूल बुढ़दा न कॾहिं मुहम्मद मिठे जो मथे माना है मुहम्मद मिठे जो मथे माना है नाजुल तो जंहिंते फुरकान आहे बस बशीर जे भला भाग थी विया जो मुहम्मद सा जो निगाह माना है मुझा मारू सनाए सिंगार
जरूर पढ़दा थे पर विच में मां अब्दुल लतीफ के जरूर गुजारिश कंदुस वो स्टेट अची असा के नात बुधाए पोवरी जे के जोड़ में बैठा इन के जोड़ में टाइम नींदा थे अब्दुल लतीफ सुमरो सुभान अल्लाह जो सुभान अल्लाह सुभान अल्लाह सुभान